त अभी ये जो रोशनदान लगे हे, ओला निकालत हवे मिस्त्री ह, काबर के ऊपर में हमन ह रॉड वाले जाली टाइप के खिड़की रोशनदान लगा हन, वहाँ से आही पूरा रोशनी ह। त एकर तो कोई काम नहीं है, ओकर सेती ये निकालत हन हमन ह। ओकर बाद एमा ईंटा भर के एला पूरा पैक करही। अउ ये रोशनदान ला हमन दूसरा जगह यूज करबो, जो निकलही ओला। ओकर बाद तहन अभी प्लास्टर के काम चालू करही, जस्ट निकाल के ओमे के जो छेदा है, ओला सब बंद करही। ओकर बाद त आज प्लास्टर के काम चलही। त अभी रोशनदान निकाल डारिस हे, अउ जो ओकर ऊपर में छोटे से फर्रस लगे रहिस हे, ओला निकालत हवे। ये फर्रस निकलही, ओकर बाद तहन ओला बंद करही ओमे ला ईंटा में। त अभी रोशनदान ला निकाले के बाद प्लास्टर के काम ला चालू करिस हवे। अभी घोला पानी डालिस हवे, अब तहन ये दे, अब प्लास्टर करही, देख सकथो आप मन ह। त अभी प्लास्टर के काम ही मेन हे, अब पूरा सब जगह प्लास्टर चलही। त आप मन ला मैं ह हमर घर बने के पूरा प्रोसेस दिखात हूँ। आप मन जरूर बताहू कि आप मन ला कइसे लगत हे मोर घर बने के प्रोसेस ह, कमेंट करके जरूर बताहू, अउ वीडियो ला लाइक जरूर करहू आप मन ह। त अभी एक ठो दीवाल होए प्लास्टर। त अभी टाइम लगही, अभी मेन काम प्लास्टरेच के हवे। सब दीवाल ला प्लास्टर करही, ओकर बाद हमन ह ओमा व्हाइट सीमेंट के पेंट करबो। एमा बहुत टाइम लगत हवे, लेकिन मैं यहाँ छोटे-छोटे क्लिप कर करके दिखात हूँ आप मन ला। काबर के अइसन काम मन ह एक दू दिन म नइ होय, बहुत टाइम लगथे। एके झन मिस्त्री हवे त समय त लगनाच हवे। मैं ह मसाला वसाला दे काम मन ला करथव, ओमा ह घोला वोला बनाथे, वो भी ह छोटे मोटे काम मन ला करत रहिथे। त अभी जो उतना ज़्यादा मेहनत के काम नहीं चलत हे, एमा मिस्त्री के ज़्यादा काम हे। मैं ह मसाला वसाला बना के देता हूँ। ये भी दीवाल हो जाथे, अब ओला बरोबर करही, मसाला डाल देथे ओमा। त वो वाले दीवाल ह कंप्लीट हो गया। अब नवा दीवाल ह धरे, अंदर रूम वाले दीवाल हरे ह, यहू दीवाल ह हो गए कंप्लीट। काहे मैं काम करे रहिथंव, ओकर सेती मैं ह पूरा कंप्लीट नहीं दिखा पाऊँ, त ओकर सेती छोटे-छोटे दिखात हूँ। त ये भी दीवाल ह कंप्लीट हो गए। पहली अंदर ला करत रहिस हे ए तरफ ला, त ओ समय ए तरफ के वीडियो दिखात रहूँ मैं ह। अभी वो उतना हो गए हे, अभी दो दीवाल बचे हे अंदर के, ये भी दीवाल कंप्लीट हो जाथे। बार बार ओलरत जाथे, काबर के दीवाल ह ना गिल्ला हवे, मैं रोज पानी मारथंव, ओकर सेती गिल्ला हो गए एकदम। त मसाला चिपकत नहीं है, त बार बार ओला भर्रा मसाला डाल डाल के चिपकाए लगथे। अब ये वाले दीवाल ला भी धर डरिस हे, आधा ये वाले हो गए। छोटे से खिड़की टाइप के हवा आ जाए बर, रोशनी आ जाए बर लगात हे ऊपर में रोशनदान, राड राड के बनात हवे। ये भी दीवाल अब कंप्लीट हो जाथे, ज़्यादा टाइम नहीं लगे। ये सब प्रोसेस बहुत दिन के हरे, लेकिन मैं आप मन ला दिखात हूँ छोटे छोटे क्लिप करके, काबर के ये सब ला एक ही वीडियो में दिखाना बहुत बड़े वीडियो बन जाही अगर दिखाऊँ तो। ओकर सेती मैं छोटे छोटे क्लिप करके दिखात हूँ आप मन ला। त अभी कुछ समय पहले ईंटा वाले मन आइस हे, हमन ह 2000 ईंटा मंगा हन एक ट्रिप, काला वाली ईंटा मंगा हन, ये ह 8 इंच वाले ईंटा रहिथे, त ये थोड़ा सस्ता पड़िस हे, त ये मंगा हन। त अतना कन ईंटा म तो हमर काम हो जाही। देख सकथो आप मन, पूरा एक ट्रिप ईंटा हवे। एमा हमन ह बाथरूम वाथरूम बनवाबो, ओकर बाद जो बच जाही ओला हमन ह हमर सीट के ऊपर में डालबो। त अतना ईंटा हमर लिए फिलहाल पर्याप्त होही शायद, अगर कम पड़ जही त मंगाबो बाद में। ईंटा हमन ला 4 रुपया अउ कुछ पैसा अउ पड़िस हवे, त ईंटा हमन ला टोटल अलाउनी चार्ज मिला के 10,000 रुपया पड़िस हवे। त अभी मोर माँ ह एमे जो चौरा टाइप के रिहिस हे, ओला फोड़ के निकालत हे, चौरा ले मेर के। त मोर माँ ह सिर्फ बड़े-बड़े ऊपर के निकालत, ओकर बाद सबो ल तो मैं निकालहूँ। ओकर बाद माँ ह दूसरा काम करही, ओह एला खन के पूरा बरोबर करहूँ मैं ह। अउ ये देख सकथो अपन मिस्त्री इति के ला निकालत हे माटी ला, एमे दीवाल खड़ा करबो। त थोड़ा देर के बाद क्लिप ला दिखात हूँ मैं ह। अब दीवाल रचे के चालू कर दे हवे। अभी अतना पन ऊंचे हवे, 3 फीट के ऊंच के हे एक साइड ह। 4 इंच, 9 इंच वाले दीवाल हरे ह। त टाइम लगत एमा। त उती दीवाल रचत हे, ओकर बर मोर माँ ह ईंटा डोहारत हे, अउ मैं ह उती के सब ला खन के बरोबर करे हव। जो चौरा रिहिस हे, ओमे सब बोल्डर बड़े-बड़े निकलिस हे, पत्थर-वत्थर सब ला खने हव मैं ह। त आप मन ला देखात हव कि मोर माँ ईंटा कइसे बोहिथे, एक बारी में कतना ईंटा लेगथे, ओला देखो आप मन ह। मोर माँ इसनेच काम म जाथे, लेबर मिस्त्री वाले काम में, ईंटा मसाला वाले में। त ओकर तो एह रोज के काम हरे। ओह एक बारी में नौ ईंटा लेगथे, ओकर से ज्यादा ईंटा भी लेगथे, लेकिन वो फिल गे, ओकर सेती कम कम लेगत हवे। त अभी कुछ समय बाद दिखात हव आप मन ला क्लिप ला। देखो, अतना काम पूरा हो चुके हे, थोड़ा से बचे हे। अभी थोड़ा ब्रेक टाइम चलत हवे, ब्रेक लेहनी, दीवाल कंप्लीट होइस त थोड़ा बैठे हुए हैं। इति के ला सब खींच के बरोबर करबो। अभी आधा ल मिस्त्री करत हे, आधा ल मैं करहूँ। ये जो मलमा हे, सब पुराना मलमा हरे, मन सब बाथरूम में रिहिस ते वाले। वो मेर के माटी मन हरे, सब ला खींच के बरोबर करत हन। त अभी ओमे के चौरा अउ माटी मन ला सब बरोबर करे के बाद, ओमे ला पाटे के बाद, हमन मंगाए हन रेती ला। त रेती गाड़ी आ गे हे, दिखात हव आप मन ला। ये हमर तीसरा नंबर के रेती हरे, हमन ह तीसरा बार मंगात हन अभी। एकर से पहली दो ट्रैक्टर खत्म हो चुके हवे। अउ पांच बोरी सीमेंट मंगा हन अभी प्लास्टर के लिए फिलहाल। अउ जरूरत पड़ही त अउ मंगाबो, बेस वेस करही तब तो अउ लगही रेती अउ सीमेंट वगैरह मन ह, गिट्टी उट्टी भी उही समय अउ मंगाबो। त अभी गिट्टी उट्टी के काम नहीं है, त रेती बस मंगा हन हमन ह। त ये भाई ह सीमेंट ला लेगत हवे अंदर में। थोड़ा आगे ये तो कोना में हमन रखे न, वहाँ पे ओला रखे ल कहात हवे। ढाई बोरी सीमेंट पहले से ही बचे हुए, त अभी हमन ह श्री जंग रोधक सीमेंट मंगा हन। ये सीमेंट हमन ला 260 रुपया पड़िस हवे एक बोरी ह। अउ ओ दे, दे, ओ दे। 2600 रुपया एक ट्रैक्टर रेती के पड़िस हवे। त पाँचे बोरी मंगा हन अभी, एदे ल हटा देथव, मैं ह साइड कर देथव। अच्छा से वीडियो नहीं बनत रहिस। पूरा गड़बड़ कर दिस ना, पूरा रेती ल हटाना पड़ही। नाली मेरन गिर गे रेती ह बहुत अकन। अब निकाले लगही, पूरा रास्ता के साइड करे लगही, गाड़ी आए जाए बर। बीचों बीच उलद दिस, ओ साइड में उलदे ल कहे रहेन हमन ह। ए, रेती बचे हे का? वो बचे हे का? खड़ोड़ दे वाला, रपोट दे। फिर आपा धर के आ रहे दादा, जीत गया। ये वही गया बनावा। पूरा गड़बड़ कर दिस ना, वहाँ नाली में फेंका गए। वो हाथी आना रहिथे, हाथी आना।